नवरात्र के दिन हो, भगत के मन भइले बड़ा ही हसीन हो, बड़ा ही हसीन हो, बड़ा ही हसीन हो। जब से चढ़ल नवरात्र के दिन हो, भगत के मन भइले बड़ा ही हसीन हो। घर अब आ जाई ना मैया भगता के घर अब आ जाई ना, मैया बेटिया के घर अब आ जाई ना, मैया भगता के घर अब आ जाई ना, आ जाई ना, आ जाई ना। ए मैया बेटिया के घर अब आ जाई ना, मैया भगता के घर अब आ जाई ना। सरधा पुराई दिहा लागल बाटे आस हो, सरधा पुराई दिहा लागल बाटे आस हो। करब नवरात्र 9 दिन के उपास हो, सरधा पुराई दिहा लागल बाटे आस। पहले चरण पखारब फिर आरती उतारब, पहले चरण पखारब फिर आरती उतारब, आके घर जगमगा जाई ना। ए मैया बेटिया के घर अब आ जाई ना, मैया भगता के घर अब आ जाई ना, मैया बेटिया के घर अब आ जाई ना, मैया भगता के घर अब आ जाई ना, आ जाई ना, आ जाई ना। ए मैया बेटिया के घर अब आ जाई ना, मैया भगता के घर अब आ जाई ना। आस लगा तोहरे द्वार हो, सिर झुका के हाथ जोड़ी बनी ठार हो, सिर झुका के हाथ जोड़ी बनी ठार हो। आस लगा के हम एनी तोहरे द्वार हो, सिर झुका के हाथ जोड़ी बनी ठार। धरले संकट भारी रूप माइला दुआरी, धरले संकट भारी रूप माइला दुआरी, आके दर्शन देखा जाई ना। मैया बेटिया के घर अब आ जाई ना, मैया भगता के घर अब आ जाई ना, मैया बेटिया के घर अब आ